presented by Monabik Music। करे न बेसी तुल तुल के छौरी केकरो से बिहा कराई देता मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देता मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देता 9 महीना में बियाई देता हेगे 9 महीना में बियाई देता मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देता मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देता DJ विकास मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देता साइड रिकॉर्डिंग स्टूडियो। अभी उम्र छौरी छौ तोहर कम गे हे गे अभी उम्र तोहर छौ छौरी कम गे ससुरा में सैया लेतौ भर दम गे जिए ले तोरा सिखाई देतौ हे गे जिए ले तोरा सिखाई देतौ मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देतौ मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देतौ DJ विकास मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देतौ अभी नहीं होल छलो सेज वाला एज गे हे गे अभी नहीं होल छलो सेज वाला एज गे खाइले खोजै छोही रोज न भेज गे सेजिया पर सोनू में मियाई देतौ हे गे सेजिया पर सोनू में मियाई देतौ मर्द के दर्द सहे न पैबे 9 महीना में बियाई देतौ मर्द के दर्द सहे न पैबे छोड़ी 9 महीना में बियाई देतौ presented by Sai Recording Studio।